बाबू रह गया। बाबू रह गया? के मतलब? और कौन आता मेरे गेल? मैं आ जाता। हाँ, तू आ जाता, मैं आ जाती, और के कोई सै घर में? बोल, इसी के बात होगी? मैं नू सोचूं थी, नौकरी करो आप, पैसा कमाओ आप, अर खावे सारा कुणबा। वो तो जा रहा सै बाहर, खेत में काम कौन करेगा? मन्ने के बेरा? ना तू घणी बोल्या करती ना कि खेत में के काम होया करे, ठाली हांडो सो। चल, तन्ने भी बेरा लाग जाएगा कि खेत में के काम होया करे। जीते रहो भाई। खूब फलो फूलो। खूब तरक्की करो। देखो भाई राज और जनक, थामे बड्डे हो गए सो, बराबर के हो गए सो, तो मैं तो न्यू चाहूँ हूँ, थामे मिलजुल कर रहो और इस घर परिवार की पगड़ी ने शिखर पर लेके जाओ और अपनी माँ का सपना पूरा करो। ठीक सै बाबू, हम तो याए कोशिश रखांगे। हाँ बाबू, माँ के सपने ने जरूर पूरा करांगे, अर जो आपने म्हारे खातर करया है ना, उसका मान सम्मान रखांगे। अरे बावले, मन्ने तो के करया है थारे खातर? मन्ने तो सिर्फ अपना फर्ज निभाया सै। मैं तो न्यू चाहूँ हूँ, थम बस मिलजुल कर रहो। ठीक सै बाबू, खूब मिलजुल कर रवांगे। आज थारी माँ ने गए पूरे 15 साल हो लिए सैं, उसने याद राखियो, उसकी कही बातां पै चालियो। जाओ, कर लियो इब काम। ठीक सै बाबू। चिंता ना करे तू, कुछ ना होवे तेरे, ठीक हो जाएगी। बस जनक के बाबू, और कितनी तसल्ली देवैगा? इब तो डॉक्टर ने भी जवाब दे दिया। देख, फिर वे बावली बात। अरे डॉक्टर कोई भगवान थोड़े सैं, मरे अर तेरी सेवा करण खातिर। इसा टेम आ गया जनक के बाबू, सेवा मन्ने करनी चाहिए तेरी, पर तू। ओहो, तू रहण दे इन बातां ने। राज कड़े जा रहा है? राज स्कूल में जा रहा है सै नी, आज पेपर सै उसका, जब उसका जाना जरूरी था ना, वो भी डटन की कहवै था। जनक के बाबू, मेरे जाए पाछे जनक का, राज का ख्याल राखिए, इन्हें कोई कमी ना आने दिए। किसी बावली बात करे है तू? कित जाओगी तू? मेरा भरोसा कोनी। तू मेरे ते एक वादा कर, अपने बालकां ने दुख नहीं पाण देगा। सुन तो मेरी। ना, मैं कोनी सुनूं। आज तू मेरे ते एक वादा कर दे, अपने बालकां ने दुख नहीं पाण देगा। ठीक सै, मैं तेरे ते वादा करूँ हूँ, दोनों बालकां का खूब ख्याल रखूंगा और इनने बिल्कुल दुख नहीं पाण दूं। और ये दोनों भी खूब मिलकर रहेंगे। इब तो राजी? इब न्यू कर, किमे खा ले। बस जनक के बाबू, खा लिया जो किमे खाना था, इब ना खाया जावै किमे। बावली हो रही सै के तू? चल, खड़ी हो। स्याणी, सुणे है के? स्याणी, खड़ी हो। माँ। स्याणी, सुणे है? माँ। माँ। बाबू, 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 बाबू। हाँ बेटी। ले, चा पी ले। ले बेटी। बाबू, नू आंसू बहाण का के फायदा, जाण आले के उल्टे आया करें। कित आंसू है बेटी, यो तो बस आंख में किमे पड़ गया था। ठीक सै बाबू, तू चा पी ले, जब भूख लागे तो मन्ने बता दिए, मैं रोटी बना दूंगी। ठीक सै बेटी। चाह बना ले नै। हार गई मैं तो आज, तू ही बना दे नै मेरी खातर भी चाह। ओहो, हार गई? इसा के कर दिया तन्नै? क्यों, करया क्यों कोनी? सवेरे 5 बजे की उठ के लाग रही सूं। मैं भी तो बखत का उठ रह्या सूं। काम तो मन्नै करया नै, तन्नै के करया सै? उठ के बैठा ए तो सै। जा घणी बकवास ना करे, चाह बना ले। चाह तो मन्नै बना दी, लो पी लो। तेरे तै तो भाभी घणी ठीक सै, बिना कहे मन की बात जाण ज्या है। ओहो, फेर तो तन्नै किमे कहण की जरूरत ना पड़ती होगी, सब किमे आपे जाण ज्या। घर के माणसां का ख्याल तो राखणा पड़ै सै। चाह पी ले, अर थोड़े बर्तन धरे हैं, उननै धो दिए। मैं तेरे जेठ गेली जाऊं हूँ खेत में। चाह तो बढ़िया बना रखी है। फिर मैं भुंडी बनाऊं सूं? अरे तो नू कित कही है, पर भाभी के हाथ की ओड़ कोनी। फिर मन्नै क्यों दुखी करया करे, उससे धोरै बनवा लिया कर चाह। अरे मैं तो छेड़ूं था तन्नै, मजाक करूं था। मैं छिड़ूंगी उस दिन आप छिड़ जाऊंगी, किसे नै छेड़न की जरूरत ना पड़े। चाह भी नहीं पी के गई, दुनिया में लुगाइयां नै समझणिया कोई नहीं। राम राम भाई रामफल। राम राम भाई। अरे कृष्ण, आजा भाई। हाँ, ए भाई। हुक्का पी ले। और के सुणन लग रहा है? अरे, के सुणै था? कोई एक आधी खबर सुण ल्यां भाई, टाइम पास खातर। और कित जाके आवे है? बस भाई, दुकान ताईं जाके आऊँ हूँ, सांझ खातर किमे साग सब्जी ले आऊँ। इब तो भाई टाबर बड़े हो रहे सैं, ब्याह ठा राखे सैं, इब भी तू ही करेगा? के लागे है, सारा काम तो बालक करण लाग रहे सैं, थोड़ा बहुत मैं कर द्यूं तो के बता फर्क पड़ जाएगा मेरा। भाई बहुत करया सै तन्नै इन बालकां खातर, इन खातर तन्नै दूसरा ब्याह भी ना करया, बहुत दुख सह के पाले सैं ये बालक। के करूं भाई, करणा पड़े है, ना करूं तो कित जाऊं? हाँ, या बात तो सही कह सै। फिर एक बात बताऊं भाई, लोग लुगाई एक गाड़ी के दो पहिए हों सैं। लोग मर जां नै तो लुगाई तो बालकां नै पाल ले, अर जै लुगाई मर जा नै तो लोग ते बालक पालने बहुत औखा हो जा सै, बहुत औखा। भूख लाग रही है। हाँ बाबू, मन्नै भूख लाग रही है। बस बेटा, 2 मिनट डटो, इब बणाई मन्नै रोटी। बाबू, तन्नै घणी देर हो ली, माँ तो इतनी देर ना लगावती। अरे थम देखियो, थारी माँ तै भी बढ़िया रोटी सेकूंगा, बस थम 2 मिनट डटो। बाबू, भूख लाग रही है बहुत तेज। हाँ, हाँ, इब सेकी, बस थम दोनों भाई हाथ धो आओ इतने। मैं सेकूं इतने, जाओ बेटा। अरे भाई कृष्ण, के हो गया, के लड़ गया? ना, ना, कुछ ना भाई, बस न्यू ए। मैं एक बात और कहवा था, दोनों बालक बराबर के हो गए, दोनों का काम धंधा सै, दोनों ब्याहे थ्याहे सैं, एक जिम्मेवारी और पूरी कर दे। जिम्मेवारी? कौन सी जिम्मेवारी? भाई, इनका बंटवारा और कर दे। बंटवारा? अरे भाई, किसी बात करे है तू? सही कहूँ सूं। ना, ना, इनकी माँ का सपना था कि ये दोनों भाई सारी उम्र मिलजुल कर कट्ठे रहवें, अर इसे संस्कार मन्नै दे राखे हैं इन ताईं। या बात तो मैं सोच भी नहीं सकता। भाई, या तो दुनिया की रीत सै, यो काम तो सब नै करणा सै। मैं तो न्यू कहूँ सूं, जै प्यार तै न्यारे हो जां नै, तो बढ़िया ही सै, सारी उम्र मिलजुल के रह लें। अर जै बस, बस, इसी गलत सलाह की जरूरत कोन्या मन्नै। अच्छा, जय राम जी की। अरे मेरे भोले भाई, जमाने की रीत नै क्यों ना समझता तू? सुणो के जी। हाँ। राज नै अपने गेले कितने दिन हो गए खेत में आए? अरे बावली, वो नौकरी करे है, खेत के काम में कित हाथ बटावैगा? अर खेत का काम करण खातर मैं रह्या। चलो, वो तो नौकरी करे सै, पर डिम्पल, वा तो एक दिन भी ना आई है। उन्नै तो नू भी ना बेरा अपणे खेत किड़ै है। ओहो, किन बातां में पड़ गई तू? तू खेत का करे है तो वा घर का करे है। घर का? घर का तो मैं भी करूँ हूँ। देख, तू बड़ी है, बोल बतला के करवा लिया कर काम। फिर काम तो चाल रहा है घर का, कोई दिक्कत तो ना है। तू भी खामखा की बातां में पड़ जा है, कर ले काम। सुणो सो के? हाँ, बोल। एक बात कहूँ, बुरा ना मानियो। बोल, इसी के बात होगी? मैं न्यू सोचूं थी, नौकरी करो आप, पैसा कमाओ आप, अर खावै सारा कुणबा। के मतलब है? और किस खातर कमाऊं सूं? यो तो मेरा फर्ज सै। और किसे का भी फर्ज होगा। अरे तू कहणा के चाहवै है, साफ साफ बता नै। मैं न्यू कहूँ थी, जेठ जी का भी तो फर्ज सै कमाण का। अक आप आप सो इस घर में। अरे वो करण तो लाग रहा खेत का, और के चाहिए? खर्चा तो नगद तै ही चालै सै ना। तेरे दिमाग में दिक्कत सै के? घर का नाज दाणा होण लाग रहा, साल में दो बार फसल बिकै, कमावण तो लाग रहा, और किस तरह कमावेगा? तन्नै तो यो नाज दाणा दिखै सै, घर में और भी खर्चे बहुत सै। और रही फसल की बात, तो किसे दिन हिसाब लगा के देखिए, आपै बेरा पाट ज्यागा अक कमाई सै खर्चा। बाबू, हुक्का भरूं के? अरे ना, रहण दे, घणे होक्के ठीक ना होते। ठीक सै बाबू। अच्छा सुण, वा बाड़ी बोई थी, किसी क सै? बाबू, बाड़ी तो ठीक लाग रही है, पर स्प्रे मारनी पड़ेगी, कोई कीड़ा सा लाग रहा है उसमें। भाई, फिर टेम पर स्प्रे कर दिए, कदे आगे दिक्कत बन जाए। ठीक सै बाबू, पीसे हैं के तेरे धोरै? अरे ना भाई, पीसे तो कोनी, दुकान वाला के दे आया मैं तो, 200-400 पड़े हैं। रहण दे बाबू, राज धोरै ले लूंगा। अरे राज। हाँ भाई। पैसे दिए भाई। पैसे? कितने पैसे भाई? दे दिए भाई 1000-1200, किमे फालतू हो तो वही दे दिए। किसमें जरूरत पड़गी भाई? अरे खेतां में स्प्रे करनी है, कल दवाई ल्याऊंगा फिर। दवाई पाछले हफ्ते तो ले आया था। अरे और किमे थी, इब चाहिए दवाई, ना तो नुकसान हो जाएगा। चल ठीक सै भाई, ल्याऊं सूं। किमे घणा हिसाब किताब मांगण लाग गया। हिसाब किताब भी जरूरी हो सै बेटा, वे बड़े बूढ़े नहीं कह्या करें, हिसाब किताब बाप बेटे का। फिर भी। अरे कुछ ना सै, सब ठीक हो जाएगा, थम न्यू मिलजुल के काम करते रहो। ठीक सै बाबू। हाँ। अरे सुणै है के? हाँ। एक बार बाहर आइए। के कहो थे? ले किमे पैसे दे। के करोगे? अरे भाई, खेतां खातर दवाई लेके आओगा। फिर दवाई? के मतलब है? मन्नै कही थी ना आप तै, अक किसे दिन फसल का हिसाब लगा के देखियो, फेर बेरा पाटैगा खर्चा सै कमाई। अरे तू छोड़ इन बातां नै, ले 1200 रुपये ल्या के दे एक बार। हिसाब किताब भी राखियो। हाँ हाँ, सारा हिसाब किताब सै, ल्या दे तू। लो। ले भाई, 1200 है। ठीक सै भाई, चल जाएगा काम। भाई, एक बात कहूँ, जब जमींदारा में काम ना चालता, तो छोड़ क्यों ना देता इसनै? अपणा और कोई काम धंधा देख ले। अरे ना ना, किसी बात करे है भाई, काम क्यों ना चाल रहा? गाम में खूब चाल रहा सै। अरे खेत का काम मैं करूँ अर बाहर नौकरी तू करण लाग रहा है, गाम बढ़िया ढाळ काम चालण लाग रहा। भाई, मन्नै तो किमे चालता दिखता ना, बस न्यू खेंचाताण सी हो रही सै। भाई, घर बढ़िया, दाऊं दाल रोटी चालण लाग रही, दाऊं सुख शांति तै रहण लाग रहे, और बता के चाहिए? बाबू, और भी बहुत काम हो सै, सारी उम्र दाल रोटी खाते रहेंगा के? भाई, जो भी मिल रहा है, सुकून तै मिल रहा है। अर अपणे सिर पे कोई कर्जा थोड़ी है। अर माणस नै थोड़ा सब्र भी राखणा चाहिए। कितना सब्र है, कितना सब्र करांगे भाई? काल नै अपणे बाळक भी होंगे, उनके खर्चे भी बढ़ेंगे, अर फिर या दाल रोटी भी ना मिलेगी। भाई, घणे आगे की ना सोचे, खर्चे बढ़ेंगे तो कमाई भी बढ़ेगी। तू घणी चिंता ना करे। चिंता तो हो ही जा है बाबू, तनखा का बेरा ए ना पाटता, कद आई अर कद गई। आज दो पैसे ना बचावांगे तो कद बचावांगे? मेरे तो मामला समझ में ना आ रहा। यो राज किसी बात करण लाग गया रे? बाबू, तू घणी चिंता ना करे, करांगे किमे ना किमे। अर वो भी यो सही ए कह है, खेती में बचे भी के है? पूरी साल मेहनत करी जाओ, खर्चा लगाई जाओ, अर रामतक का भरोसा नहीं, कब के कर दे। डिम्पल, ए डिम्पल। हाँ, के हो गया? आए बेबे, वे बर्तन नू के नू पड़े हैं, उननै साफ नी कर देती? और घणे काम हो गए थे, बस इब्बे लेटी थी मैं तो। लुगाई का दिन में सोणा किसने बता दिया? अर बेबे, नू काम छोड़ के तो कती भी नी सोणा चाहिए। बेबे, तू तो चली जा खेत में, सारा घर का काम मैं तो करूँ सूं। ए, जब खेत का तू करके देख ले, अर ऊं भी काम मिलजुल के होया करे, एकले पे बोझ नी गेरा करते। या बात थारे समझ में क्यों ना आती, एकले पे बोझ गेर राख्या। के मतलब? किसकी बात करे तू? तेरे देवर की बात करूँ सूं। उस्से का हिस्सा लिख रखा है के कमाणा? सारा खर्चा उस्से की तनख्वाह तै होगा के? किसी बात करे सै, के हम कोनी कमाते? कमाते तो हाथ ना पसारते, अपणा खर्चा खुद चलाते। अपणा खर्चा कुण सा है? साझे खर्चे में सबका देण का फर्ज है। हाँ तो कदे थम भी दे दिया करो। देख कितनी जबान काटै सै, एक दिन घर तै बाहर ना लिकड़ती अर मेरे तै शिक्षा देवे है। रामफल। अरे कृष्ण, आजा भाई। क्यां का लाग रहा है? क्यां का ना, आ बैठ। और के ढंग सै तेरा? भाई, ढंग की तो के बताऊं, घर में के में कहासुनी होण लाग गी। भाई, वे बड़े बूढ़े कह्या करे थे, वा मिसाल सही सै। अक जड़े दो कासण होंगे ना, तो वे खुड़कैंगे भी। भाई, मन्ने तो डर सा लागे है, यो काम कदे देख्या कोनी पहले। के बात होगी भाई? भाई, दोनों बहू आपस में जिदै हैं। वा न्यू कह सै मेरे आला ज्यादा काम करे सै, वा न्यू कह सै हम ज्यादा काम करां हां, वो न्यू कह सै मैं ज्यादा कमाऊं सूं। यो ए बेगन हो रहा है। भाई, मैं तो तन्ने कहवै ए था, इनका बंटवारा कर दे, पर तू मान्या ही ना। बंटवारा? जनक, राज, अरे उरा आओ। देखो, मैं थारे खातिर के लेके आया। ये तो मेरा है बाबू। और मेरा? अरे दोनों भाई इससे तो खेल ल्यो। ना, मन्ने तो न्यारा चाहिए। ना भाई, न्यू ना कह्या करें। जनक, इस ताईं दे दे बेटा यो। ना, मैं ना द्यूं, मेरा है यो। अरे थम दोनों भाई भाई सो, भाई भाइयां किसने बांट्या? दोनों मिलजुल के खेल ल्यो बेटा। ना बाबू, मैं कोन देता। देख, रुसा दिया ना, दे दे बेटा इस ताईं, मैं तन्ने और ल्या दूंगा। ले भाई, तू खेल ले, तू छोटा है ना। ना भाई, आपां दोनों यार तै खेल लांगा। ठीक सै तो मिला हाथ। ले, ले, ले। P, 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 P. अरे कृष्ण, के सोचण लाग गया? भाई, मेरे बाळक तो इसे कोन्या, इननै तो सारी हाण मिलजुल के रहणा सीख्या है, फिर यो बंटवारा? भाई, बाळक किसे के इसे ना होते, वक्त और हालात बणा दें सैं। अर तेरे धोरै तो टाइम सै, जै किमे करया जा तो कर ले। राज, आड़ै आ एक बार। हाँ बाबू। भाई, डिम्पल नै समझा थोड़ी सी। के हो गया बाबू? वा सोनिया ताईं गलत सलत बोल रही थी। अच्छा, के गलत बोल दी बाबू? भाई, वा उस गेल्या जिदै थी, अक मेरे आला कमावै सै, सारा खर्चा वो ए करै सै, थम कुछ ना कमाते। सारी हाण हाथ फैलाए रहो हो। अच्छा बाबू, नू कह थी वा? हाँ, न्यू ही कहवै थी, मन्नै अपने कानां तै सुणी है। बाकी बाबू, बात तो कुछ गलत ना सै उसकी। के मतलब है? मतलब के बाबू, तन्नै सारी बातां का बेरा है, अर फेर मन्नै उस दिन कही भी तो थी कि नू काम ना चालै। भाई, थोड़ा दिमाग तै काम ल्यो, न्यू नहीं करया करते, साझे काम की होड़ ना होया करती। ठीक सै बाबू, देख लेंगे। अच्छा, नू कहवै थी? और के, मैं झूठ बोलूं थी? कोई बात ना, कह दी होगी, देख लेंगे हम कोई अपना काम धंधा। काम धंधा? मतलब हम किमे काम ए ना करते? तू बावला ए रह गया, तेरे तो समझ में ना आ रही। अरे कोई बात कोनी, छोटी है वा, कह दी होगी उसने। इब उसकी के जुबान पकड़ी जा सै। अरे फेर म्हारी भाई भाइयां की आपस की बात सै, हम आप देख लेंगे। देख के तो देखता रह जा। तो मैं के करूं? और किमे ना तो बाबू तै बात कर ले, उसके कानां में तै काढ दे। चल ठीक सै, बाबू तै करूं हूँ बात। तन्नै के जरूरत थी भाभी तै कहण की? के गलत कह दी मन्नै? अरे यार, गलत सही की बात कोनी, जै तन्नै किमे कहणा ए था तो मेरे तै सलाह ले लेती। अर या बात तो मन्नै भाई के कानां में पहले घाल राखी सै। इब न्यू बता, तेरे तै भाई नै बताई सै अक भाभी नै? बाबू नै बताई सै। बाबू नै? बाबू नै क्यूकर बेरा लग गया? नू कहवै था, मन्नै मेरे कानां सुणी सै। देख ले, देख ले बाबू के काम, म्हारी ए बातां पै कान लगाए राखै सै। तेरा दिमाग खराब सै के? के बोलण लाग रही तू? घर में लुगाइयां की सौ बात, उननै के मतलब? अरे यार, सुण गी होगी अर मेरे तै कह दी, बात खत्म। बात खत्म नहीं, बात तो इब शुरू होई सै। के मतलब? मतलब यो, बाबू भी उननै की मेर लेवै सै, उन तै किमे ना कही, ना तो जेठ जी तै किमे कही, ना उस तै कही, तो थार तै कही। बाबू भी उननै की साइड सै। अरे यार, इसी कोई बात कोनी। इसी ए बात सै, पर तेरे समझ में ना आवै। बाबू, या बात गलत नहीं है डिम्पल की, उसनै इन बातां तै के मतलब सै? अरे फेर कोई बात ना, बालक सै, समझा देंगे। समझा देंगे? कद समझा दोगे? आज शुरुआत हुई है, काल नै बात बढ़ सकै सै। अरे जब मन्नै राज ताईं कह तो दी। फेर उसके होया किमे असर? दिया किमे जवाब? इब्बे तो बताई सै, इतना जल्दी के जवाब देगा? किमे जवाब ना देवै बाबू, अर जो जवाब देवैगा ना, उसका मन्नै बेरा ए सै। बेरा है तो फेर क्यूं बूझै है भाई? भाई, तू उसनै समझा ले, उसकी अच्छी बात ना है। अरे समझाण तो लाग रह्या, पर तन्नै मेरे पै भरोसा कोनी। तू तो पहले मेरे बारे में सोच रह्या है। सोच के रह्या हूँ, तेरी बातां तै पहली बेरा पाटै है तेरे भीतर आले का। वाए बात तो कहूँ सूं, तन्नै बेरा ए सै, तो फेर क्यूं जवाब मांगै सै? बाकी या बात ठीक कोन्या रे। अरे भूल गया के मन्नै तेरे खातर के के करया? भाई कसर मन्नै भी ना छोड़ी, पहले भी करया अर इब भी करण लाग रह्या सूं। अरे कुछ सालां तै नौकरी लाग गया है, उसतै पहले। उसतै पहले के तन्नै पाल दिया? मन्नै नहीं, इन खेतां के कारण तो पले सां, आज तन्नै काम ना लागता। अरे मेरी भी सुण ल्यो, न्यू जिदण लाग रे। के सुण ल्यां बाबू तेरी, तू खुद इनकी मेर लेवै सै। अरे बावला हो रह्या सै के? मन्नै तो किसे की मेर ना ली। अर मेरी बात सुणो, हम दोनों भाई सो, जै किमे मसला हो भी गया तो मिल बैठ के सुलझा ल्यो। न्यू गाम गोचरी करण का के फायदा? बाबू, बात तो जब सुलझै ना, जब कोई बैठ के बात करै। जिसी लुगाई नै कह दी, उसी मान के चाल पड़्या। तू भी लुगाई की बातां भूसड़ा है, नहीं तो तेरे में भी इतनी हिम्मत ना सै। रे तू हिम्मत की बात ना करे। ना के कर देगा? तन्नै ए बताण आला हूँ मैं। हाथ में चूड़ी ना पहर राखी, तेरा मुंह फोड़ दूंगा। ना फोड़े कदे मुंह। अरे तू जा ना। बाबू, बाबू, बाबू। सोनिया। डिम्पल है। सोनिया। क्या हो गया बाबू का? बेरा ना के हो गया? जा रे, उसनै कह दे दूध में पत्ती गेर देगी, अक मैं कहूँ? भाई क्यों टोंट मारण लाग रह्या है? अरे बेरा कोनी तेरी मानने की कि ना मानने की। तो भाई तेरली मानने, तेरली कन मनवा ले। अरे इब भी क्यों लड़ो सो? देख ले बाबू किसी बात करे है, किमे समझ ना रह्या, जो मुंह में आवै बोल रहा है। अरे सही ए कहूँ, इसमें गलत के कह दिया मैंने? अरे मन्ने कुछ ना चाहिए भाई, थारे इस कलेश का कारण यो सब होया है। बाबू, मन्ने तो किमे करया ना, भाई के बेरा ना के मन मारी सै। भाई भोला सै, सारे मिलकर दबा लो इसने। लो बाबू पाणी। आज या तेरी कसर थी, तू भी बोल ले। बोलना तो के सै, थाम ए बोलोगे, नौकरी आले सो ना, म्हारा के है इस घर में। थारे तो बातें करना बेकार सै। बेरा ना किस चीज का घमंड है। बाबू, तू चिंता ना करे, और डॉक्टर ने कही है, मस्त रह जमा, कोई फिक्र ना करे। फिक्र तो होए जा सै भाई, काम इसे हो रहे हैं। कुछ ना हो रहा बाबू, खामखां की बात सै। आप खातर चा बना दूं के? हाँ, बना दे, और दूध में पत्ती थोड़ी फालतू गेर लिए, उसने इसे ही बनानी आवे है। उसने क्याहें का लखण सै, जुबान जुबान चलानी आवे है। ले बाबू, मैं भी मुंह हाथ धो ल्यूं हूँ, इतना चा बना है। अरे कृष्ण सै के? हाँ, आइए भाई, अड़े हूँ। अरे, के हो गया था कृष्ण? मन्ने सुनी किमे तकलीफ बन गई थी। हाँ भाई, थोड़ा सा छाती में दर्द बन गया था। छाती में दर्द? चेक करवाया? कदे अटैक की शिकायत बन गई हो? भाई, बेरा ना, बालक जाणे। भाई, कोई बात हो ना मन में, काढ देनी चाहिए। न्यू दिल पर बोझ रखना अच्छा ना होता। बात है? ना ना, कोई बात कोन्या, बस न्यू ए। देख, घर परिवार में कई ढाल की बात हुआ सै अर सबके साथ हुआ सै, समझे है ना? अर कोई बात सै तो बता। लो बाबू चाय। ताऊ, आप खातर भी ल्या दूं के? ल्या दे बेटी, रामफल भी पी लेगा। ना ना बेटी, रहने दे, मैं तो पी के ही आया सूं। के बात रही, के कही डॉक्टर ने? बीपी की शिकायत बन गई थी और डॉक्टर न्यू कही है, घणी टेंशन मत दियो, नहीं तो अटैक भी आ सके है। या एक नई परेशानी और आन पड़ी। पहले ही खींचातानी कम चाल रही थी के? के मतलब? मतलब के, बीमार आदमी ने के ना चाहिए? दवाई, गोली, सेवा पानी, वह तो किमे करे नी, सब किमे तेरी गोज ते लागेगा। ना ना, इसी बात ना सै। बाबू अपना एकला का थोड़ी सै, उनका भी तो सै। उनका सै तो वो करेंगे कड़े तै, या बात भी तो सोच के देख ले। अरे यार, पहले घणी भड़क हो रही है, तू और दिमाग खराब ना करे। भड़क? क्यां की भड़क हो रही सै? भाई बेरा ना के के बोल रहा था। देख लिया, तन्ने तो जबान जबान चलानी आवे सै। मैं पहले समझाया करती, पर तन्ने मेरी एक भी ना मानी। अरे पहले बोल लूं सूं मैं, मेरा दिमाग खराब हो रहा सै, और मतना करे। रहण दे इन बातां ने, अरे जा किमे खाण का है तो ल्या दे, भूख लाग रही सै। बात तो आगे आवेंगी, कद ताईं पीछा छुड़ावेगा? लो जी चाय। यो अपना बाबू भी ना घाट कोन्या। के हो गया, के कर दिया बाबू ने? वो रामफल आ रहा था, उस आगे चुगली करा था अपनी। अच्छा, के कहवे था? मन्ने सुनी कोन्या, मेरे जाते तो चुप हो गया, पर जिक्रा मारे था। अरे ताऊ, रामफल तो हालचाल पूछण आया होगा बाबू का। हालचाल नहीं, घर की बात लेण आया था। अपना तो बहू बेटा का ठिकाना नहीं, दूसरा के स्वाद लेता हांडे जा सै। अरे फिर हमने कौन से स्वाद दे दिए? स्वाद, स्वाद तो ये देवेंगे। दोनों धणी बीरां की तो जुबान ए काबू में कोन्या। रुक जा थोड़े दिन, मैं आप सब ने काबू में कर लूंगा। ओहो, रहण दे, ईब तो ये तो काबू में होए नहीं, आगे क्यूकर कर लेगा काबू में? रुक जाएगी, सब्र कर लेगी। हो रहा है सब्र। अर सुन, कदे तू नू सोचे मैं एकली सेवा करूंगी, बराबर का हक सै, सेवा तो उसने भी करनी पड़ेगी। हाँ करेगी, वा क्यों ना करेगी फिर? वा ना करेगी ना तो मैं भी नहीं करूंगी, इब तू समझ लिए। ठीक सै। सोनिया, ए सोनिया। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, के बनाया है आज खाण में? बाबू, आलू की सब्जी बना रखी है। बेटी, आलू तो डॉक्टर ने बंद कर राखे हैं मेरे, खिचड़ी बना दे थोड़ी ही। खिचड़ी? हाँ बेटी, हल्का फुल्का खाना बताया है। ओ बाबू, चावल तो कोनी घर ने। बेटी, किसे ने भेज के मंगवा ले चावल। ठीक है बाबू, देखूं हूँ। बना दे बेटी। ए, बाबू खातर थोड़ी खिचड़ी बना दी। तेरे तै कही सै, तू बना दे, मैं और काम लाग रही सूं। देख कितनी बोल रहा सै, काम तो मैं भी करूँ हूँ, फिर सांझ आली रोटी भी मन्ने बनाणी सै। तू थोड़ी बना दिए खिचड़ी। रोटी कितनी बनाओगी? चूल्हा आगे तो बैठेगी, दो सीटी खिचड़ी की भी मरवा दिए, उसमें के जोर पड़े सै? जोर मेरा तो ना पड़े, पर तेरा जरूर पड़ रहा सै। देख इब, खामखा लड़न आली बात तो करे ना। मेरे में इतना दिमाग भी ना सै जो मैं तेरी गेली माथा मारूंगी। एक काम करिए, राज धोरे फोन कर दिए, आते हाण चावल लिया होगा, खत्म हो रहे सै। वो कड़े ते लेके आओगा? क्यों, राह में दुकान ना पड़ती? दुकान तो पड़ती होगी, पर फ्री में ना आवे, रपिये लागे सै। ये फिर दे देंगे पीसे, उसका किमे लागता कोन्या। हाँ, वो ही दिया जागा सारी हाण, थम ना दियो कदे भी। ए बेबे, मन्ने तो कह दी तेरे तै, मेरे में इतना दिमाग कोनी जो मैं तेरे गेली माथा मारूं। जब मंगाओ तो मंगा दिए, ना टाल कर दिए। मैं खुआऊंगी थमने चटकारे, आ जाओ। ताऊ राम राम। राम राम भाई। अरे जनक, एक बात सुन। हाँ बोल ताऊ, के बात सै? मैं तेरे बाबू के बारे में कहा था, उसका ख्याल रखा करो। ख्याल रखां ताऊ हम तो, कौन कहे ना रखते। भाई मैं तो न्यू कहूँ, तेरे बाबू ने बहुत मेहनत करी सै थारे खातर, और थमने बेरा होगा, बड़े दुखां ते पाले सो थम दोनों। ताऊ, सारी बातां का बेरा है हमने, पर मन्ने नू बता, तेरे तै या बात किसने कही है कि हम म्हारे बाबू का ख्याल ना रखते? अरे कुण कहता, मैं तो बस थमने समझाऊं सूं। अजीब बात सै ताऊ, किसी ने कुछ कही ना और फिर भी म्हारी गलती काढ़े सै। अरे मैं थारी गलती ना काढ़ता, मैं तो बस न्यू ए। बाबू ने कही होगी। ना ना, उसने किमे ना कही। फिर बेकार की बात क्यों करे ताऊ? ठीक सै बाबू इब? हाँ, सै भाई आराम। बाबू किमे खाया भी सै के ना? भाई इब्बे तो ना खाया है कुछ भी, खिचड़ी की कह राखी है, बन जाएगी जब खा लूंगा। चलो ठीक सै बाबू। कर ले भाई, आराम कर ले। बेटी सोनिया। हाँ बाबू। बन गई के खिचड़ी? ना बाबू, इब्बे ना बनी सै। बेटी, कद सी बनेगी? वार हो रही है। बाबू, उस तै कही थी चावल मंगवा देगी, मंगवा दिए होंगे तो बना दूंगी खिचड़ी। किस तै कही थी? कौन लेके आओगा? बाबू, डिम्पल तै कही थी कि राज धोरे फोन कर देगी, आते हाण चावल ले आओगा। राज तो आ लिया बेटी, कुछ ना ल्याया, खाली हाथ आया है वो तो। देख ले बाबू, मन्ने तो कही थी। सब किमे हमें कर द्यां, थम ना करियो किमे भी, सब किमे म्हारे ही लिख राखी सै। अरे के हो गया, किस तै के कह रही तू? उस तै, तेरी भावज तै। उसने के कर दिया इब? मेरे तै न्यू कह थी, बाबू खातर खिचड़ी बनानी सै, चावल मंगा दिए, वो भी घर का राशन तो आवे सै, 10-20 रुपये भी ना खर्चे जा उनतै। ओहो, अरे मेरे तै कह देती, मैं लियाता, 20-30 रुपये और लाग जाते। बात 20-30 रुपया की कोनी, बात सै आदत की, इनकी आदत खराब हो रही सै। क्यूकर? और के, हर छोटी मोटी चीज खातर आ जा हैं मुंह उठा के, यो ल्या दे, वो मंगा दे। हम पहले ही करड़े हो जांदे ना, तो यो दिन ना देखना पड़ता। यार, बाबू की खिचड़ी की बात थी, तो मैं लियाता चावल, के बड़ी बात थी? बाबू उनका भी सै, घर में बराबर के हिस्सेदार सैं, तो खर्चा भी बराबर का देना चाहिए। अरे जनक, उरा आ एक बार। हाँ बाबू। बैठ अड़े। हाँ बोलो बाबू, के बात सै? हाँ भाई, यो के चाल रहा है घर में? के चाल रहा है बाबू, किमे बताओगा जब ना। भाई, मन्ने बड़ली बहू ताई खिचड़ी बनावन की कही थी, उसने छोटनी पर टाल दी। इब ना तो बड़ली ने बनाई, ना छोटनी ने बनाई। बाबू, बन जाएगी खिचड़ी, मैं कह दूंगा, तू घणी चिंता ना करया करे। के खिचड़ी की बात सै? भाई, मैं तो बताऊं हूँ तेरे तै। बाबू, सारी बात बताने की ना आया करे, और बाहर आला आगे खास कर। बाहर आला आगे? के मतलब? तू के कोई बाहर आला है बेटा? बाबू, मैं तो कोन्या, पर वो तो रामफल तो सै। रामफल? मन्ने के कह दिया रामफल ताई? बाबू, किमे ना किमे तो कही है ना, वो नू ना बोलता। के मतलब है? के बोल्या रे रामफल? बस के बताऊं बाबू, तन्ने म्हारी चुगली करी होगी उस आगे, नू ही वो बोला था। अरे मन्ने किमे ना कही, अर तू बताता क्यों ना, के कह था रामफल? कुछ ना कह था, मैं तन्ने समझाऊं सूं, थोड़ा कंट्रोल कर अपने पे भी। बेरा ना किस आदमी सै, मन्ने के कही थी रामफल ताई? ए महारानी, कित सै? एक बार आइए। हाँ, के हो गया? चाल मेरी गेली खेत में। क्यों, मैं क्यों जाऊं? जाओ थम दोनों। वो तो जा रहा सै बाहर, खेत में काम कौन करेगा? मन्ने के बेरा? ना तो घणी बोल्या करती ना कि खेत में के काम होया करे, ठाली हांडो सो। चाल, तन्ने भी बेरा लाग जागा कि खेत में के काम होया करे। मेरे धोरै इतना टेम ना सै, ना तो खेत में जाण का अर ना तेरी बकवास सुणन का, समझ गई? अच्छा, तो इब इसने मेरी बात बकवास लागे सै। आप बोल ले, वो कुछ ना, छिपकली सी। सोनिया, अरे सुणै है के? बेटा, सोनिया तो खेत में जा रही है। एकली गई बाबू? और कौन जाता? बाबू, एकली क्यों भेजी है? तन्ने दाम बेरा खेत अपने कितने दूर हैं। भाई, मेरे तै के बूझ के गई है? बाबू, बूझ के तो ना गई, पर तन्ने बेरा तो सै, तू के करे था? मैं के करता, मैं जाता उसके साथ? उसने रोक लेता, के फेर डिम्पल ने भेज देता उस गेल्या। कहवै थी सोनिया, पर डिम्पल नाटगी। देख लिया बाबू, देख लिया, तू फेर भी इनकी मेर लेवै सै। अरे मन्ने कौन सी मेर ले ली भाई? और कसर भी के रहगी? खैर छोड़, तेरे ती बातें के करनी, मैं जा सूं खेत में। न्यू नहीं बूझी है दोनों में तै किसे ने, अक बाबू किमे खाया सै कि ना, दोनों आप आपके उलाहना में पड़ रहे हैं। अरे तू थोड़ी देर बाट नहीं देख लेती, एकली आई। और कौन आता मेरे गेल? मैं आ जाता। हाँ, तू आ जाता, मैं आ जाती, और के कोई सै घर ने? अरे वा घर का काम भी करे सै। किते लिख राखी सै कि उसने घर का ही काम करना सै? एक आधे दिन खेत का भी काम कर ले। बात तो तू सही कहवै सै, पर उनमें अकल ना आवै। आवै कोन्या, ल्याणी पड़ेगी। वा क्यूकर? सोच ले क्यूकर, सारी मैं ही बताऊंगी के? डिम्पल, ए बेटी डिम्पल, बेरा ना कित गई, तड़कियां का ना चाह ना पाणी, दवाई भी लेणी थी मन्ने। हाँ बेटी, कित गई थी? बाबू, मैं बाजार में गई थी, किमे सामान ल्याणा था। बेटी, बनाया सै तो किमे घरां दे दे मन्ने, दवाई लेणी सै फेर। वा ना दे के गई? ए वा खेत में जा रही सै काम करने, तू घरां सै, तू ही बना देती। किसी बात करो बाबू, मैं के घरां ठाली सूं, और भी काम हो सै। ए बेटी, यो भी काम में सै, देखिए कितना टेम हो रहा सै। बाबू, आप तो इसी बात करो हो, जणु मैं घर में किमे काम मैं ना करती हूँ। ए ना, मन्ने इसा कुछ ना कह्या। देख ले बेटी, किमे बन रहा सै, दे दे, भूख लाग रही सै मन्ने। ना बाबू ना, थम सारी हाण उन्ने के गुणगान गाए जाओ सो, मेरी तो कोई कदर ए कोनी इस घर में। ए, तेरा दिमाग खराब हो रहा सै के? बोलण की भी तमीज कोन्या तन्ने। मन्ने कौन सी बदतमीजी कर दी बाबू? और जिसने तमीज सै ना, उससे धोरै बनवा के खा लियो। इनका तो कत्ती दिमाग खराब हो लिया भाई। के होया? कुछ ना होया। फिर मुंह क्यों फुला रही है? काम इसे हो रहे सैं। हाँ तो फिर बता ना, किसे काम हो रहे सैं? आज तो बाबू मेरे तै उल्टा सीधा बोल्या। बाबू? पर क्यों? क्यों का तो बेरा कोनी, पर इतना जरूर बेरा सै, बाबू उनकी मेर ले सै, हम चाहे किम्मे कर ल्यां। अच्छा। और के, बता, खर्चा हम लगावां, सेवा पाणी हम करां, अर फिर भी बाबू। चल कोई ना, मैं करूँगा बाबू तै बात। ना ना, बाबू तै बात करण का कोई फायदा कोनी, इब तो और किमे करणा पड़ेगा। और के करां? यो भी मैं ही बताऊं, सोच किमे। भाई, नू काम ना चालै। क्यूकर काम ना चालै? मैं बाहर कमाण जाऊं अर थम इसने घरां तंग राखो। वाह भाई वाह, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। गलती भी थम करो अर उलाहने भी हमने द्यो। साच्ची उलाहने द्यूं हूँ, झूठे ना द्यूं। तू के साच्ची बोलेगा? साच्ची तो मैं बोलूंगी, तेरे पै बर्दाश्त भी ना होएगी। के सच बोलेगी? बोल नै, तू ही तो सै असली नाश की जड़। देख ले, देख ले भी तू इसने, कितनी जुबान चालै है। कर ले काबू में थोड़ा इसने। तन्ने तो बहुत कर ली, रहण दे ना भाई, क्यों जबान खुलवावै सै? खोल ले, बोल, के जुबान खोलेगा तू? के जबान खोलेगा यो? इसके बिना इसकी जबान भी ना लिकड़ै। देख भाभी, जब हम दोनों जने बात करण लाग रहे हां, तो तन्ने बीच में बोलना जरूरी है के? अच्छा, या ए बोलै है, डिप्पल ना बोलती। अरे बेशरम है, छोटे बड़े की शर्म कर ले तू। छोटे बड़े अपनी शर्म खुद खुलवावै सै। देख रै राज, मैं कहूँ हूँ, चुप कर ले इसने। ना तो के करेगा? अरे के हो गया, क्यों घुलो सो इब? बाबू, तन्ने दां में बेरा है इनकी कितनी जुबान चालै है। भाई, थम के करके मानोगे? शांति तै नहीं रह सकते के? शांति तै जब रहवां ना, जब कोई रहण देवै। हाँ, हमें थारी घेटी में गूठा दे रहे हां। ए चुप हो जाओ, चुप। अरे थम तो दोनों माँ जाए भाई सो, एक थाली में खाया करते, एक खाट पर सोया करते। अरे एक जोड़ी लत्ते में थम दोनों जने सार लिया करते, सारी चीज मिल बांट के करया करते, फिर ईब के हो गया इसा? क्यों इस घर की दो फाड़ करण पर तुल रहे सो? बाबू, मिल बांट के तो जब खाया जाएगा ना, जब मिल बांट के कमाया जावेगा। तेरे तो इस कमाई का बहुत घमंड हो रहा है, इसे कितने कमावे है तू? इस घर का खर्चा चाल जाए इतनी तो कमाऊं सूं। बस, इसका तो यो ए बहम सै कि सारा खर्चा यो ए चला रहा है। बहम कोनी, या तो सच्चाई सै, सच्चाई। बहम होगा थारे। अरे मान जाओ, कुछ ना धरया सै इस गर्मा गर्मी में। इब नू ना माने बाबू, इब तो फैसला होकर रहेगा। के फैसला होगा रे? क्यूकर मानोगे? न्यारे, न्यारे होवांगे बाबू इब। के? के कही? हाँ, सही कह रहा हूँ बाबू। जब बाबू यो नू ए चाहो है ना, तो मेरी भी यही सलाह है। बस इब एक इलाज सै, म्हारा बंटवारा होगा। अरे न्यू ना करो, मेरी हारी बीमारी का शरीर सै, बेरा ना कितने दिन का सूं, मेरे मरे पाछे के करना हो कर लियो, इब्बे तो न्यू ना करो। ना बाबू, पानी सिर तै ऊंचा जा लिया है, इब तो यो इलाज सै। हाँ बाबू, जै इसकी यह सलाह है ना, तो हम भी पाछे हटणिये कोनी। चल रे। अरे। देख लिए, देख लिए अपने लाल। अरे के थे अर के बन गए। मन्ने सारी उम्र इन खातर गुजार दी, के ना करया इन खातर। अर इब ये भाई भाई दुश्मन हो रहे हैं। देख ले, तू ही देख ले, फिर मेरा कसूर ना काढ दिए। मन्ने तो अपनी पूरी कोशिश कर ली। इब ये के चाहवै हैं, मेरी समझ तै बाहर सै। हाँ भाई बोल कृष्ण, क्यों कट्ठे करे सा? इननै तो बूझ लियो भाई। हाँ भाई जनक, के मामला सै? ताऊ, मामला तो हमनै बेरा है अर सारे गाम नै बेरा है, के मामला सै? ताऊ, हमनै कट्ठे ना करे, बाबू नै बुलाए सो थम। हाँ भाई, बेरा तो पाट गया था, थम दोनों भाई न्यारे होणे चाहो, बाकी थारे मुंह तै सुणना चाहूँ। सरपंच साहब, म्हारे मुंह तै के न्यारा सुणोगे? थम बैठे हो अर यो गाम राम बैठा है, म्हारे दोनों भाइयां का बंटवारा कर द्यो। हाँ भाई कृष्ण, बोल के करना है? इन तै पूछ ल्यो, क्यूकर के करवाणा चाहवै हैं। हाँ भाई, थम दोनों भाई बता द्यो, किस ढाल बंटवारा करना है। ताऊ, यो लाग रहा है नौकरी अर मैं करूँ खेती, तो खेत के हिस्से मेरे नाम कर द्यो, अर इस धोरै नौकरी सै। बड़ा स्याणा, नौकरी लाग रही तो बड़ी मेहनत की लाग रहा सूं, हिस्सा लूंगा बराबर का, एक इंच भी ना छोड़ूं। देख कितना शाणा सै, खेत में एक दिन भी काम करे है तन्ने? काम तो मजदूर भी कर लिया करे, फिर जमीन उनके नाम करवा द्यां के? सुणो बोड़िया, लड़ो मत ना। भाई जनक, बात इसी सै, जमीन जायदाद जो भी सै, वा दो हिस्सा में बटेगी। हाँ भाई, नौकरी पेशा जो भी सै, वो अपना अपना। तो घर प्लाट का भी करवाओ। भाई, वो भी बटेंगे। घर में जो नकदी सै, टूम ठेकरी सी, उनका भी बंटवारा होगा आधा आधा। आधा आधा क्यों? मैं तो फालतू ल्याई थी। हाँ, ला रही है फालतू, घाल भी तो राखी है। फिर तन्ने घाली थी, सासू की टूम थी वे। देखो ए बोड़िया, जो ल्याई थी वे थारी ही है और तेरी सासू की ही आधी आधी ही। क्यों भाई रामफल? हाँ, कत्ती ठीक बात सै। हाँ भाई, हो गया फैसला, सारी चीज थारी आधी आधी होगी। और कुछ बताओ। बाबू रह गया। बाबू रह गया? के मतलब, बाबू का भी बंटवारा करोगे? अरे शर्मा लो किमे। बंटवारा नहीं, इसका कौन करेगा? इसका भी फैसला होना चाहिए। अरे भाई, बाबू दोनुआं का सै, यो अपने बैठक में पड़्या रहेगा। थम अपनी न्यारी न्यारी रोटी बनाओ और इसने टाइम पर रोटी दे दियो। ना, नू काम ना चालै। फिर भाई क्यूकर काम चलेगा? नू कर लियो, 6 महीना बाबू मेरे धोरै रह लेगा और 6 महीने इस धोरै। हाँ, नू ठीक रहेगा, 6 महीने इस धोरै, 6 महीने मेरे धोरै। यो तो भाई तुम कत्ती जुल्म कर रहे हो, इसा के होया करे है? और भाई, खेत के अर जमीन जायदाद तो बट्या करें, माँ बाबू भी बट्या करेंगे कदे। इससे कुछ फर्क ना पड़ता, दुनिया करे सै नू ही। अच्छा, हाँ भाई कृष्ण, तू भी बता दे किस तरह के करना है इब? भाई, सबकी सुन ली और इनकी भी सुन ली, इब मेरा फैसला सुन ल्यो। घर, मकान, जमीन जायदाद सब कुछ सै मेरा, मैं इसका बंटवारा ना करूं। अर थमने न्यारा रहना सै तो रह ल्यो, अर बात रही मेरी, थम ढूंढ ल्यो अपना नया ठिकाना। 6 महीने राज तू मेरे धोरै आ जाइए, अर जनक 6 महीने तू मेरे धोरै आ जाइए, बाकी थम रहो कित्ते भी, समझे? बाबू, किसी बात कर रहा है तू? मकान मकान नहीं, ये खेत भी मेरे सैं। मैं चाहे इन्नै बो, चाहे किसे ताईं द्यो, थम मेरे खेत खाली कर दियो। बाबू, नू थोड़ी होया करे। खूब होवै सै, थारे तै किमे होवै ना, वो कर लियो। अर सुनो, 2 दिन का टेम है थारे धोरै, अपना ठिकाना ढूंढ लियो। ठीक सै, राम राम, मेरी राम राम। भाई, सही फैसला करा कृष्ण ने। हाँ भाई, सही फैसला करा कृष्ण ने, इसी औलाद खातर इसा फैसला करना चाहिए। भाई भाई का रिश्ता भगवान ने विपत्ति बांटने के लिए बनाया था, लेकिन अफसोस, आज ये सिर्फ संपत्ति बांटने तक सिमट कर रह गया है।